जोहार, किसे नहा सभर? मोय तो एकदम बढ़िया आहो, पर सुबह सुबह आइज मोर स्टार्टिंग अच्छा नहीं होलक। लेकिन ई देखा, परोसकर दीदी जो है, मोके अपने मनकर बारी में घुरेक लगिन बोलालक। जैसे ही मोय मनकर बारी में गेलो, मोर नज़र ई हरा भरा साग में परलक, जो कि सुबह का टाइम रहे, शीत गिर रहे, तो बहुत ही सुंदर दिसात रहे और एके दिख के जो है, मोर दिल खुश हो गेलक। और का दीदी के कहलो मोय, दीदी, मोके तोहरी साग तोरे का है, का तोरेक देबे? फिर दीदी कहला, काले नहीं। फिर दोनों जन मिलके साग तोड़ ली। वो भी मोके साग देलक, साथ में मेथी साग और ई गंधारी साग तोड़ ली। इके हमर बटे गंधारी साग के है ना, जे कि भाजी साग लेखे दिसेला। तोहर बटे का कहोला, इके कमेंट करके ज़रूर बतावा। और ई देखा, कितना सुंदर दिसोते हरा भरा, है ना? तो काहे नहीं मन खुश होता? तो बस तोहरे से बात करते करते मोय बहुत सारा साग भी तोड़ ले लो। आज का ब्लॉग यहीं तक, बाय बाय।